राधे संगवारी हो, स्वागत हे आप मन के हमर आज के ब्लॉग म। त देख सकथो, ए बेल ह कइसन बड़े हे, ए बेल के मुताबिक संगवारी हो। अउ मैं ह तो पहली बार अतना बड़े बेल देखे हूँ। आप मन देखे हो कि नहीं, कमेंट म बताहा। कहाँ ला हे बेल ला, बतात मा। मोर बेटा काम में जाथे, टाइल्स लगावा, तिहां ला हे। अउ के किलो होही ये बेल ह? ए ह 1 किलो, मतलब 5 1.5 किलो होही। हाँ, 5 पाव से ज्यादा हे, 1.5 किलो होही करीबन, बहुत वजन हे। एक झन सियान के मुड़ी के बराबर हे, लेत रख, ऐसे करके देखा तो उन मुड़ी जे। ए देख सकथो संगवारी हो, कतना बड़े हवय। त कोन कोन इसने बेल खा डरे हो बड़े वाला, कमेंट करके बताहू। अउ हमन तो पहली बार खान संगवारी, दो ठो लाए रिहिस हवय, त यही एक ठो लो दिन खाहन, अउ एक ठो ला आज खाबो फोड़ के। चलो संगवारी हो, अतना कन निकले हे एदे, फोड़े हमन बेल ला, तेखर बाद मस्त गुदा गुदा हे, मीठी हे। रोशनी, शिखा, एखर शरबत बना के भी पीथे संगवारी हो, आप मन जानत हो। हमन ह एला अइसने खाथन, मस्त मीठा हवय तेखर सेती। चलो बच्चों, अभी अंदर आ जाओ। वो भूत है, उसके पास मत जाओ। ए त माही घलो नहीं माछी। चमचा। जब खाबो एला।